जीवन पर्यंत ब्रह्मचर्य का पालन करने वाले सिंधी समाज के महान संत संत श्रोमणी स्वामी लीलाशाह महाराज की जय। आइए देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 21 मार्च स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है सामग्री इकट्ठी करो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि यदि कोई संपत्ति वाला है तब प्रत्येक उसे स्वामी कहता है और चारों ओर घेर कर खड़ा होता है, किंतु जब कोई आपदा आकर ऊपर पड़ती है तब कोई पास नहीं आता। ऐसा जानते हुए भी तुम क्षणभंगुर वस्तुओं से प्रीति लगाकर आत्मिक सुख भोगने से निराश रहे और भविष्य की सामग्री इकट्ठी नहीं की। जयराम जी की। पूज्य गुरु तेग बहादुर साहब ने नवा महला के श्लोकों में फरमाया है, कौनो होसो ना कियो पड़ियो लोभ के फंद, नानक समो रम गयो अब क्यों रोवत अंध। जयराम जी की। महान व्यक्ति आकाश से नहीं गिरते, सत्संग और सत्शास्त्र के अभ्यास का बड़ा प्रभाव पड़ता है। जयराम जी की। तारीख़ 21 मार्च स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे सिमर कठो करियो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त जॾहिं को बणियो बीठो आहे तॾहिं सभु को साईं साईं पियो करे ऐं चौधारी घेरे बीहे थो। जॾहिं का आफ़त अची थी निज़ाल थिए तॾहिं को बि वेझो कोन थो अचे। ईअं ॼाणींदे बि खन बंगर वस्तुनि सां अव्हां प्रीत लॻाए आत्मिक सुख माणण खां निराश रहिया ऐं आईंदे जो सिमर कठो न कयो। जयराम जी की। संसार जो अर्थ ई आहे गंदगी ऐं दुखनि जो थेलो। अहिड़ा अहिड़ा महादुखी पिया आहिनि जो संदन दुख असां ॾिसूं त हूंद हैरत में पइजी वञूं। जयराम जी की। महान इंसान आकाश मां नथा किरनि, सत्संग ऐं सतशास्त्रनि जे अभ्यास जो वॾो असर थिए थो। जयराम जी की। लीलाशाह में अहिड़ो आ जादू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। मुंहिंजा सतगुर हो मुंहिंजा बाबल हो मुंहिंजा साईं, हो लीलाशाह में अहिड़ो आ जादू, हो लीलाशाह में अहिड़ो आ जादू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी दिलि थी वई बेकाबू, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। हो मुंहिंजा सतगुर हो मुंहिंजा बाबल हो मुंहिंजा साईं। तोखे मन जे मंदर में विहारियां, तोखे मन जे मंदर में विहारियां, हो तोखे मन जे मंदर में विहारियां, तोखे मन जे मंदर में विहारियां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो जी हो तोखे मन जे मंदर में विहारियां, हो ॾींहुं राति सदा तोखे ध्यायां, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे, हो ॾिसी मुंहिंजी दिलि थी ठरे। मुंहिंजा सतगुर।